हेलो दीदी, पाँव परत हँव वो। आज आवत हँव मैं, खाना वाना बना के रखे रहिबे। हाँ, अउ भांटो ल मत बताबे। साला देखथँव ना मैं हा, त मोर खून खौले ल धर लेथे। हाँ, चल ठीक हे। दीदी, कहाँ हस वो दीदी? एकरे सेती मोर खून खौल जथे। मन तो करथे एक आध झन के मर्डरे कर देतेंव। टूरा चंदा हे मोर ना। मोर जोड़ीदार। दार? मोर दार जरा दई रोगहा। देखबे बेटी, लहसुन के फोरा लत मारी गेत रे। ए दादा, कोड़ा रे कर रहो। टंगा पलक गे दादा, मोर जोड़ी उठेच नहीं सके, मैं जानत रहेंव। मरिच गे का गा? मोर जोड़ीदार गा। कलकला रे बच्ची। संगवारी हो, आप मन अभीच्चे एक ठन महिला के जोर से चीखे के आवाज सुने हो, त आखिर वो महिला चिल्लाइस काबर? का ओला सांप चाब दिस, या फिर ओला बिच्छी मार दिस, या फिर कोनो खून होए हे? आवा देखथन, सारा मजा ही, गुद्दा माहौल देखन दे। देखे जाबे, मैं तोला कहे रहेंव ना। बॉल ह इंचे चा के गिरे, मैं तोला कहे रहेंव ना। चलो, हमन बैटिंग करबो। सर, वो लइका मन तोला डबल बैटिंग देबो कहत रहिसे, फेर तें ह ट्रॉफी के चक्कर में मोला गोली नहीं मारना रहिस। सर, खून इहें होए हे। अरे हाँ यार, इहाँ तो सही में खून हो गे हे। सर, देख तो, कहीं कातिल तो इही लगत हे। कातिल तो लगबे करही ब्रो, भौजी 16 साल के जो दिखत हे। सर, तहूँ हा। बात कर, देख, पूछ तो। देखो भाभी, अगर ये खून ला आप मन करहू त बता देव, मैं हा चौबे ल फंसा के अंदर करवा दूँ। सर, ये तो काहीं नहीं बोलत हे। मुजरिम का पता लगाना है चौबे। हर चीज के दो पहलू होते हैं, एक ठो को चूज करो। सीसीटीवी फुटेज चौबे, सीसीटीवी। थाने चलते हैं और सीसीटीवी फुटेज चेक करते हैं। चलिए सर। ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहाँ जोड़ी मोला लाज लागत हे? संगवारी हो, कइसे कहाँ मोला लाज लागत हे कहत हे, एकर मतलब कि वो ह बोल भी नहीं पाते। एकर मतलब ये हे कि ओकर मुंह में या तो छीला होए या फोड़ा भी बोल सकता हूँ। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के अनूप सोनी स्वागत करत हूँ हमर यूट्यूब चैनल ओमी ऑफिशियल में क्राइम दस्तक के एक नया घटना के साथ, जेमा आप मन ह देखू अउ कइसे कातिल मन ह सरेआम कत्ल करके निकल जाथे तेला। त सावधान रहू अउ सतर्क रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Sir, sir. हाँ। सीसीटीवी फुटेज तो मिल गे, फेर ये साले कातिल ह बहुत दिमाग लगाए का। वो साले ह कैमरा ला साफी म तोप के सबो घटना ला करे हवय। देखो ना। दिखाओ, दिखाओ। ये साले कातिल लोग इतना शातिर क्यों रहते हैं बे? हाँ भाई। कहाँ से इतना दिमाग लगाते हैं? कोन जानी? फिर हम भी कम शातिर नहीं हैं चौबे। वो तो बा। पूरे पड़ोसी लोग को बुलाओ और पूछताछ करो, देखते हैं कैसे चंगुल में नहीं आता है साला कातिल। सबको झन ला? हाँ, सबको बुलाओ। मंटोरा तको। मंटोरा का ओकर मौसी के घलो बला जा। अभी तक पुलिस वालों को कातिल का कोई सुराग नहीं मिला था, इसलिए पुलिस वालों ने पूरे मोहल्ले वासी को बुला बुला कर नंगट के ठटा रहा था। बता, काबर मारेस ओ मासूम आदमी ला? अबे बोल। पहला थप्पड़ पड़ने पर उसने कुछ नहीं बोला। ए, ऐसे नहीं बता, ये बोलबे कि नहीं कि काबर मारेस ओ मासूम आदमी ला? बोल बे। दूसरे थप्पड़ पड़ने पर उसकी फटने लगी। ई बाँचस बाबू रे, ते बोल काबर मारेस ओ आदमी ला, साफ साफ बोल। तीसरे थप्पड़ पड़ने ही वाला था और उसने सारा सच उगल दिया। हाँ, हाँ, बतावत हूँ, बतावत हूँ। बतावत हंव साहब। एक पेड़ आमा 36 पेड़ जाम, करेली बड़ी म रहिथों, रुद्र हे मोर नाम। बटकी म बासी, चुटकी म नून, कातिल के नाम बतात हंव, गोत्र नहीं पता। सारे तोर राइमिंग नहीं जमिस गा। राइमिंग ला छोड़, एती लगा। संगवारी हो, पुलिस वाला मन कातिल के पता लगाए बर मोहल्ला वाला मन ला अतना मारिस, अतना मारिस, अतना मारिस कि ओकर मन के फट गे। अगर पुलिस वाला मन चाहतिस त लाई डिटेक्टर मंगा के सच्चाई के पता लगा सकत रहिस, लेकिन ओमन तो भोकवा। चौबे। हाँ सर। वो कहा किसने मंगा रे? Lie detector. हाँ, हाँ, वही। बोल बेटा, तूने ही मारा है ना उस आदमी को? मोर माँ के कसम सर, मैं कोनो नहीं मारे हंव सर। नहीं मारा तूने? बाच गेन बेटा हमन। चल रे राजा। बोल बे, तूने ही मारा है ना उस पड़ोसी को? मैं माँ कसम खाता हूँ सर, मैं कोनो नहीं मारे हंव सर। ये दे मैं कहेंव ना मोटरा कोई नहीं मारे कहिके। चल, बाच गेन बेटा, चल रे। इधर आओ बे, इधर आओ। तूने ही किया है ना खून? नहीं सर, मैं नहीं मारे हंव। माँ कसम सर, मैं कोई नहीं मारे हंव। चौबे, यही है कातिल, पकड़ो साले को। अबे साले। नहीं सर, मैं नहीं मारे हंव सर। अबे, तें नहीं मारे हस? त ये कैसे मर गे बे? का है ना, मैं एला 5 मिनट पहले जहर दे रहेंव सर। जहर? जहर काबर रे? ये ह अब्बड़ कहा मोला कि तोर जैसे औलाद से अच्छा तो मर जाना अच्छा है करके, तो मैं जहर दे के मार देंव। अच्छा, जहर खा के मरे। ले जाओ, ले जाओ। सर, मोला तो लागथे, ये साले कातिल ला कहाँ खोजबो गा? अरे, पूरा हथकंडा अपना डारेन यार, कातिल ला पता करे के। मोला तो लगथे, पता कर, कोई ना कोई आदमी तो बचे होही हमर कॉलोनी में, हमर मोहल्ला में। हाँ सर। पूछताछ करे बर। सुन तो, दू झन बचे हवय, ओकर मन से अभी तक हमन पूछताछ नहीं करेन। मोला तो लागथे खून उही मन करे हे। महूं ला ओकरे मन के ऊपर डाउट जात हे। बुला साले मन ला, पूछताछ करबो। साले, बोल काबर मारेस ओ आदमी ला? बोल, इही हरस ना कातिल, काबर मारेस? बोल, बोल। मैं नोहंव साहब, मैं तो ओ दिन छट्ठी में गे रहेंव गा। मैं कैसे मारहूं साहब? अरे हाँ यार, ते तो ओ दिन छट्ठी में गे रहेस। बता साले, बता काबर मारे ते? अरे यार, मोला काबर मारत हस? मैं नहीं मारे हंव। तो कौन मारे हे? कैसे नहीं मारे? तिही च मारेस ना, बता। बता। अबे, ओ दिन तो मोर घर छट्ठी रहिस हे। छट्ठी? ते साले मोर घर में चाह बांटत रहे ओ दिन। अच्छा, तोरे घर रहिस साहब छट्ठी? ओहो, ये साले कातिल मन हा हमरे मन के परान ला ले डारही मालिक एक दू झर के। भयंकर शातिर हे चौबे कातिल मन। बहुत ज्यादा। पुलिस मन कातिल ला पकड़े बर हर हथकंडा अपना चुके हैं, लेकिन कातिल के बिल्कुल भी सुराग नहीं है, बिल्कुल भी नहीं। साले मन, अबे ओती जाओ। 10 घाव पटा पटा मार। हाँ, तो संगवारी हो। अबे, तू समझ नहीं आते। ओती जा बे, ओती जा। हाँ, तो संगवारी हो। ये देखा था महाराज बात ला। ओती जा रे भैया, जा। जा, जा। तो संगवारी हो, पुलिस मन कातिल ला पकड़े बर हर हथकंडा अपना चुके हैं, लेकिन कातिल के बिल्कुल भी सुराग नहीं है, बिल्कुल भी नहीं। लेकिन पुलिस वाला मन अपन सबसे पुराना और सबसे खतरनाक पैतरा ल बिल्कुल भी आजमाए नहीं रिहिस, जेकर नाम है कोसम पान। हाँ, आप मन बिल्कुल सही सुने हा, कोसम पान। साहब, ये रिपोर्टर तो हमन ला बहुत बड़े आइडिया बता दिस। हमन अपन बचपन के आइडिया तो लगाच नहीं हन गा, मुजरिम ले पकड़े बर। कोसम पान भाई, कोसम पान, 100 रुपए की घड़ी चुराई, अब तो जेल में जाना पड़ेगा, जेल का रोटी खाना पड़ेगा। टीक, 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 टीक। आ गए पकड़ में बेटा। नहीं साहब, नहीं साहब, मैं निर्दोष हूँ साहब, मैं कहीं नहीं करे हूँ साहब। वाह, हमन जानथन कोन दोषी अउ कोन निर्दोष तेला। नहीं साहब। मारे हस ना? नहीं साहब, मोला एक मौका दे साहब, मैं निर्दोष हूँ साहब। कैसे? चल यार, एक मौका दे। आधा पादा किसने पादा, रामा जी के गोद में, ठूक ठाक फूस फास पादा। नहीं। तू मारेस ना? नहीं साहब। नहीं, नहीं। चौबे, अब एला तो सजाए मौत मिलही, मार साले ला। त सजा वाला तो कोर्ट में देथे का साहब? चुप बा, हमला साले काकरो पर भरोसा नहीं है। आजकल कोनो कहीं नहीं देवे, हमन खुद देथन। धर रे चौबे, एनकाउंटर करे का। धरे रहा साहब। देखो भाभी, जो होइस ओकर हमन ला बहुत अफसोस है, और सबसे बड़े खुशी की बात ये है कि मैं सिंगल हूँ। कैसे, का का गोठियाथा गा तुमन? मतलब, आपके पति के जो कातिल रहिस ना, ओला हमन पकड़ के ना ओकर इनकाउंटर कर देन, ओला ओकर सजा मिल चुके हे। त ते अब बने घर में अपन हूम जग देबे, तोर पति का आत्मा ल शांति मिलही। का का गोठियात हस, मोला कहीं समझ नहीं आते दादा। अरे कुछ महीना पहली तोर पति के मौत हो गे रिहिस ना, कातिल, ओला पकड़न हमन, ओ सजा देहन। अच्छा, तोर कहे के मतलब मोर पति मर गे? हाँ। ये जियत हे, कोन हे? ये तोर पति हे? हाँ, ता। त ओ दिन तो एकर टोटल कोन काट के भाग गे रिहिस, खून निकलत रिहिस एकर गला से। बता का, बता, बता, बता। अरे वो हमर सारा टुरा आय रिहिस का, वो अब्बड़ कन गुटखा खाय रिहिस। अरे थूक के भागे साले। हाँ, पूरा कपड़ा भर हो रिहिस हे, सब ला काचे हन दू दिन ला, तब निकले हे। त ये हमन इनकाउंटर करे हन, ते आदमी कोन हे? एकर इनकाउंटर करे हो तुमन? ये हाँ, ये त हमर भैया दादा। वाह, हरे रो, हाँ, हरे तुम, हरे मुंह। भाई, ये कथे रे चौबे, चल भाग। त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अइसने घटना, अंजाम, वारदात तो होतेच रही। आप सबो झन अपन फैमिली के ख्याल रखो, सावधान रहो, सतर्क रहो और सुरक्षित रहो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और निवेदन सबो झन से, आप हमारे चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, लाइक शेयर करके घंटा बटन दबाए बर झन भुलाहू और कमेंट करके बताओ वीडियो कैसे लागिस। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, एक कदम।